सारी बहनां नै राम राम। भाई, आज मेरे बहनां तै भी एकादशी के बारे में भी जो है या कथा, इसकी एकादशी की कथा सुनावांगे। भाई, इस एकादशी का के नाम और किस दिन भी एकादशी मनाणी है। भाई, अब की बार भाई श्राद्ध पक्ष भी अश्विनी मास में है ना, जो भाई ये 17 तारीख की है एकादशी है अपणी, तो आपां 17 तारीख नै इसका व्रत रखांगे। और इस एकादशी का नाम इंदिरा एकादशी है। तो भाई या एकादशी या इसका इंदिरा एकादशी भाई इसका नाम क्यों पड़ा? तो आज अपणी बहनां ताईं इस कथा के बारे में बतावांगे अर बहनों ध्यान तै सुणियो। भाई जिस तरह हर एक एकादशी में भाई युधिष्ठिर है ना, कृष्ण भगवान तै पूछै है, भाई इस एकादशी का क्या महत्व है। भाई उसके बारे में जो भी कथा सुनाई है सारी, भाई युधिष्ठिर के सामने और भाई कृष्ण नै सुनाई। क्यों युधिष्ठिर नै क्वेश्चन करया है, प्रश्न पूछ्या है और उसका उत्तर भाई कृष्ण भगवान नै दिया है। तो भाई इसकी इस प्रकार कथा है। तो भाई जो नरक योनि में भाई यानी के जो आपां कह दे पितरां दोष होवै है, भाई आपां श्राद्धां में, भाई श्राद्ध में भाई जो अपणे जो पितर हैं या अपणे जो पूर्वज हैं, भाई वो पूरे आस करके आवैं हैं। भाई इन दिनां भाई हमनै, भाई मेरे जो मेरे बच्चे हमें याद करेंगे और इन दिनां भाई पितरां की पूजा आपां नै जरूर करनी चाहिए। तो इसलिए भाई इस एकादशी के बारे में, या इंदिरा एकादशी है, तो इसकी कथा सुनावांगे। भाई जुकर एक इंद्रसेन राजा होया करदे, तो होया करदे, तो उस टाइम पे जुकर ब्रह्मलोक तै और जो वो है, यमलोक होवै है, तो वहाँ पर भाई अपणे नारद मुनि जाए हुए हैं। तो वो नारद मुनि देखे हैं भाई बीच में ही भाई जो इंद्रसेन का पिता था ना, तो उसमें नरक योनि में पड़्या था। तो भाई उसने पूछ्या उन ताईं, भाई ऊँ तो इतना बड़ा देश का राजा, भाई इतना बड़ा है, अर भाई इसने भाई दान पुण्य भी भतेरे करे, पुण्य के कार्य भी भतेरे करे, तो भाई यो बीच में क्यां तै पड़्या है? तो उसका के कारण था? उसने है ना इंदिरा एकादशी का व्रत बीच में तोड़ दिया था, तो उसके कारण वो बीच में अटक रहा था। तो भाई नारद मुनि तो भाई सबके अपणा कोई भी उसा होंदा उसे के पास पहुँच जाया करदे, तो वो लेके अपणे वहाँ पे, भाई ये तो बहुत दुख की बात है। तो उसने कह्या, भाई मेरे बेटे तै जाकर तू न्यू कह दे, भाई मन्नै इस नरक योनि में तै छुटवा दे। तो तब भाई नारद मुनि है ना, वहाँ से आके और इंद्रसेन राजा के पास आया था। तो इंद्रसेन राजा उस टाइम पे अपणा गद्दी पे बैठा था और इंद्रसेन राजा भी अपणी प्रजा को अपणे भी परिवार की तरह भाई उनकी देखभाल करता था। भाई न्यू नहीं भाई चल भाई अपणे अपणे परिवार की करे जावै, तो अपणी सारी प्रजा की बहुत अच्छी तरह संभाल रख्या करता। तो जब नारद मुनि इंद्रसेन राजा के पास आए, तो उस टाइम पर जब वा सभा चल रही थी, तो इंद्रसेन राजा ने अपना पद छोड़ के और वहाँ पर भाई नारद मुनि का भी सत्कार के साथ उसका भाई आदर किया, सिंहासन पर बिठाया, भाई उसको नमस्कार किया और उसके आने का कारण पूछा। तो इंद्रसेन राजा ने कहा, भाई आप भाई अकस्मात भाई एक सेती भाई आप यहाँ आने का क्या कारण है? तब इंद्रसेन राजा ने, भाई, तब उसने जो नारद मुनि है ना, तब इंद्रसेन राजा से कहा, भाई आपके पिता है ना, भाई नरक योनि में पड़े हुए हैं और भाई उसको छुटाण खातर भाई मैं आपके पास आया हूँ। तो उसने कहा था, भाई तू मेरे बेटे को जाकर बता, भाई न्यू और न्यू भाई इंदिरा एकादशी का व्रत भाई जिस तरह बीच में टूट गया था, बीच में टूटण के कारण भाई वो नरक योनि में पड़े हुए हैं, भाई उनका पिंड छुटाना है। भाई आप ही कोई भी हो, जिस तरह किसी की मृत्यु हो जावै है और बीच में जिस तरह एकादशी आ जावै है, तो आप के कहेंगे, भाई एकादशी का व्रत कर ले, और एकादशी का व्रत करके, ग्यारस का व्रत करके भाई आप उसने अर्पण कर द्या। भाई बड़े हो तो बहू करेंगे, भाई जिस तरह जेठ हो तो भी भाइयां की भी बहू करेंगे, भाई जिस तरह बहू बहू करेंगे उसमें भाई माँ या माँ और कोई नहीं करया करदे। भाई वो सारी इकट्ठी होकर व्रत कर कर फिर उती अर्पण कर दे। भाई अगर उसते कोई पुण्य का कार्य नहीं भी किया हो ना, तो भी उस टाइम पे उन 12 दिनां के भीतर जो भी एकादशी आवे, ग्यारस आवे, उसका व्रत करके हम उसने अर्पण करया करां। भाई वो इस तरह भी जो भी पितरां भी जो इसमें 15 दिन में जो कृष्ण पक्ष की जो ये एकादशी आवे है, इन 15 दिनां में या जुणसी एकादशी आवे, या भी उसी प्रकार भी पितृ योनि से उसका पीछा छुड़ाने के लिए अगर उसने कुछ भी नहीं कार्य करया हो, पुण्य का कार्य कुछ भी नहीं किया हो, अगर इस टाइम पर भी आपां कोई भी हो, उसके बेटे हो गए, बहू हो गए या कोई भी हो गए, अगर आपां व्रत करके उसने अर्पण कर दें ना, तो वो कहीं भी हो या भटक्या होया हो या कुछ भी प्रेत योनि में हो, तो आपां उसका भी आपां पिंड छुटा सकां, यानी कि उसने मोक्ष की प्राप्ति हो जाएगी भी यो कार्य करके। तो फिर इंद्रसेन राजा ने कहा कि भी अगर मेरे लिए ये बात है ना और ये करना है तो मैं इसको जरूर करूँगा। तो फिर उसने कहा भी इसका के करण का भी किस तरह करना है, क्यूकर करना, उसने सब कुछ बताया उस टाइम। भी उसने कहा कि भी दसवीं के दिन भी नहा धो कर और जिस तरह भी एकादशी का दिन आ जाए, भी आपां भी शाम ने दसवीं के दिन भी आपां ने सब कुछ खाना पीना छोड़ देना चाहिए शाम का, हो सके तो। अगर जै ना हो तो भी आपां 12 बजे के बाद भी सभी ने पता हुआ है भी एकादशी का हो जावा है, तो भी उस दिन अपन भी अपना शुद्ध मन करके भी नहा धो के और भी उस दिन है ना सिर्फ भगवान के पास रहना है। भी भगवान के पास, भी भगवान तो देखो वैसे तो मिल नहीं सकते, भी कहने का मतलब यह है भी कुछ भी बात हो या कुछ भी आप कार्य भी करां या कुछ भी करां, भी जिस तरह अपन अन्न तो खाना ही नहीं, भी अन्न में तो पापी हो जावा है, भी न्यू कह ग्यारस के दिन भी अन्न में ना पाप आके बैठ जावा है। तो भी व्रत करते रह और भगवान का गुण गांदे रहां। भी ओम नमो भगवते वासुदेवाय या और कुछ भी, या कृष्ण के भजन या कुछ भी, या खाटू श्याम, कुछ भी कर लो, भी भगवान में ध्यान करना, भी भगवान आज का मन धन तन भी आपको अर्पण है, कुछ भी कह लें। भी भगवान अपने पर कुछ नहीं मांगते कर दे, बस अपने मन और भी भाव के भूखे हैं। तो ये बात मैं बार बार कहूँ भी जुणसी भी भोली ढोली भक्ति हो सके उतनी ही भोली ढोली करके भी आपां भगवान को अर्पण कर सकां हां। और फिर जिस तरह अगले दिन इसका पारण हो जावे, हर एक एकादशी में इस तरह ही होगा सारा में भी, उसका महत्व अलग अलग हुआ, हर एक एकादशी का भी अलग अलग महत्व हुआ है। भी जिस तरह बहन, कोई भी बहन सुनो या देखो या कुछ भी हो, तो बहनों भाई अपन भी जे ना हो सके ना पीछे, अगर कोई भी व्रत अपन ना कर दो, पूरी एकादशी या पूरे साल में कोई भी ना कर दो, जे अपन किसी भी जिस तरह अपने पूर्वजों के प्रति कोई भी किसी को भी आदर सत्कार हो या उनके प्रति कोई दया भावना हो, तो आपां जिस तरह ब्राह्मण को खाना या गऊ को खाना भी जिस तरह, के का करां, पानी ती जिस तरह आपां वो करां, जल अर्पित करां हां, भी काले तिल गेर के, जो गेर के मैंने पहले आली कहानियां में भी बताई है, करी है, भी वो तो करां ही करां हां, भी पंडित ने भी खाना खुआवां हां, ब्राह्मणी ने भी खुआवां, जो भी जिस अपना आदर है, आदर के सेती, जैसे भी जिसके पास जैसे भी श्रद्धा हो, भी श्रद्धा से ही श्राद्ध बने हुए हैं। असली बात तो यह है, अगर अपने मन में श्रद्धा उनके प्रति, वे अगर इन 15 दिन में जुणसी तिथ में जुणसा भी अपना हो, वो भी याद कर लेंगे, तो भी अपना श्राद्ध निकल जावे। तो बहनों, यह जिस तरह यही इंदिरा एक, इसी का नाम भी इंदिरा एकादशी ज्यात रखा गया है। भी बहना ने यह कथा अच्छी लगी हो तो बहनों कमेंट जरूर करया करो। भी जुणसी बहन सुने या वो करे, भी कौन सी सुने, कौन सी ना सुने, भी मन्ने भी न्यू बेरा लाग जावे। तो सारी बहना ने राम राम।